राजधानी के राज्य अतिथि गृह पहुना म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज स्वर्गीय पंडित सुंदरलाल शर्मा के 100 साल पुराना अखबार के संकलन के करिन हावे विमोचन। इतिहासकार आचार्य रोमेंद्रनाथ मिश्रा ह करे हावे एकर संपादन। ये अखबार ला पंडित सुंदरलाल शर्मा ह जेल में रह के लिखत रिहिस हावे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज राज्य अतिथि गृह पहुना म प्रदेश के वरिष्ठ इतिहासकार आचार्य रमेंद्रनाथ मिश्र के द्वारा तैयार करे गे पंडित सुंदरलाल शर्मा के जयंती के मौका में उनखर किताब के विमोचन करिन। बता दन कि पंडित सुंदरलाल शर्मा ह जेल से ही श्री कृष्ण जन्मस्थान समाचार पत्र के प्रकाशन करे रिहिन हे। ए मौका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन कि आचार्य रमेंद्रनाथ मिश्र ह पंडित सुंदरलाल शर्मा के जयंती के मौका म उनखर हस्तलिखित श्री कृष्ण जन्मस्थान समाचार पत्र ला दोबारा संपादित करके पुराना समय के याद ला एक बार फिर से ताजा कर दे हवय। आज के युवा पीढ़ी बर ए किताब ह निश्चित रूप से पढ़े और संग्रहण करे के लायक हे। एखर से ओ समय के काम काज ला भी आज के युवा पीढ़ी ला जाने और समझे के मौका मिलही। बता दन कि 1922 और 23 में जेल में श्री कृष्ण जन्मस्थान समाचार पत्र के संपादन पंडित सुंदरलाल शर्मा ह करे रिहिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।